कायद अवाम ने अपने जान का नजराना पेश किया। मेरे दो भाई शहीद हुए हैं। जो अवाम की तकलीफ है, वो मेरी तकलीफ है। कॾहिं असां खां विसरी न सघंदीअ, हर कंहिंखे हर हर, हर कंहिंखे हर हर 27 डिसंबर तुंहिंजी यादि ॾियारे पई। शहीद जमहूरियत अॻूणी वज़ीर-आज़म शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे 27 डिसंबर يوم شهادت جي موقعي تي خراج تحسين پيش ڪريان ٿو. شهيد راڻي محترمه بينظير ڀٽو ملڪ خاطر پنهنجي جان جو نذرانو پيش ڪيو ۽ جام شهادت نوش ڪئي. پاران ضلعي council employees labour union Sukkur C B A صدر عبدالمجيد جسڪاڻي ۽ آل ميمبرز. ڪنهن اسان کان وسري نه سگهندينء، هر ڪنهن کي هر هر، هر ڪنهن کي هر هر 27 ڊسمبر تنهنجي ياد ڏياري پئي.